યોજાતા વક્તૃત્વ સ્પર્ધાના નિયમો વાંચવા માટે પ્રોફેસર ઝંખના મેમને હું આમંત્રિત કરું છું. नमस्कार. सप्तधारा ज्ञानधारा अंतर्गत प्रिंसिपल श्री जे.बी. शाह पुरस्कृत आंतर कॉलेज वक्तृत्व स्पर्धा में आप सौનું हार्दिक स्वागत है. आज अपनी वक्तृत्व स्पर्धा में કેટલાક નિયમો છે, નિયમોની જાણકારી લઈ લઈએ. આ સ્પર્ધામાં ગુજરાત રાજ્ય માન્યતા પ્રાપ્ત કોઈપણ યુનિવર્સિટીના સ્નાતક અને અનુસ્નાતક વિદ્યાર્થીઓ ભાગ લઈ શકશે. દરેક કોલેજમાંથી વધુમાં વધુ 2 વિદ્યાર્થીઓ ભાગ લઈ શકશે. प्रत्येक वक्ता कोईपण एक विषय पर વધુમાં વધુ 5 मिनिट बोली सकशे. वक्तव्य गुजराती, हिंदी के अंग्रेजी भाषा में ज आपी शकाशे. स्पर्धा में विषय सामग्री, विषय प्रतिपादन, वाक्छटा, भाषा शुद्धि और समग्र रजूआत पर ध्यान आपवामां आवशे. प्रथम विजेता संस्था ने प्रिंसिपल जे.बी. शाह विजय पद्म तेमज व्यक्तिगत धोरणे प्रथम आवनार ने ₹601, द्वितीय ने ₹501 तथा तृतीय आवनार ने ₹401 नो रोकड़ इनाम तेमज ट्रॉफी और प्रमाणपत्र आपवामां आवशे. विजेता संस्थाए 1 जुलाई सुधीमां विजय पद्म जे रोटेट ट्रॉफी है विजय पद्म आयोजक संस्था ने परत करवानुं रहेशे અને સીડની સંપૂર્ણ સુરક્ષિત રાખવાની જવાબદારી જે તે સંસ્થાની રહેશે. થેન્ક યુ.